हेलो दोस्तों, राधे राधे, जय श्री कृष्णा। दोस्तों, आज हम आप लोगों के लिए एक सोहर का उठान गीत लेकर आए हैं, जिसमें एक ननद की कैसे खाल उधेड़ी जा रही है। आप लोग वीडियो के माध्यम से देखिए और यह गीत आपको कैसी लगी कमेंट बॉक्स में अपनी राय जरूर दीजिएगा। गाँव गाँव सौर भयल भोर भयल अंगना, गाँव गाँव सौर भयल भोर भयल अंगना, लेके नदिया के भागल चिरगना, लेके नदिया के भागल चिरगना। सासू जी आई देवता मनन को, सासू जी आए देवता मनन को, पियरी की दैया हेराई गइल सजना, पियरी की दैया लुकाई गइल सजना, लइके नदिया के भागल चिरगना, लइके नदिया के भागल चिरगना। गाँव गाँव शोर भइल भोर भइल अंगना, गाँव गाँव शोर भइल भोर भइल अंगना, लइके नदिया के भागल चिरगना, लइके नदिया के भागल चिरगना। जेठनी जी आई पिपरी पिसन को, दशनी जेठनी जी आई पिपरी पिसन को, हरवा की दैया हेराई गई सजना, हरवा की दैया लुकाई गई सजना, लेके नदिया के भागल चिरगना, लेके नदिया के भागल चिरगना। गाँव गाँव शोर भइल भोर भइल अंगना, गाँव गाँव शोर भइल भोर भइल अंगना, लेके नदिया के भागल चिरगना, लेके नदिया के भागल चिरगना। ननदा जी आई काजल रचन को, ननदा जी आई काजल रचन को, कंगन की दैया हेराई गइल सजना, कंगन की दैया लुकाई गइल सजना, लेके नदिया के भागल चिरगना, लेके नदिया के भागल चिरगना। गाँव गाँव शोर भइल भोर भइल अंगना, गाँव गाँव शोर भइल भोर भइल अंगना, लेके नदिया के भागल चिरगना, लेके नदिया के भागल चिरगना।